श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंद सप्तविंशोऽध्याय नारद उवाच कहन्ति ब्रह्माଙ୍କ नंदन तदन्ते से जे पुरंजन अनेक मते प्रबोधिला राणीको मान दूर कला प्रसन्न बदने सुंदरी स्नान मार्जना बेगे सारी कुंकुम कस्तूरी लगाई सुबास गंध मने मोही सुगंध पुष्पमाला देई कबरी बांधिला सजाई खंजिना लाना अलंकार मुखरे निरेखी शरीर भोजन सारी सडर से तांबूल भुंजिला हरुसे नृपति समीपे मिलिला हसी पलंके विजय कला सकाम विकार राजन राणी की कला लंगिन विविध सकाम विकार हास्य कटाक्ष मनोहर एकात संगे रति रंगे से राजा पुरंजन संगे रात्र दिवस न जानिले अज्ञान मोहनी मजिले से काम भोगरे नृपति फुटिण भ्रांत श्रांत हेला अति उपधि करी पत्नी कर सुखे शोइले नृपवर पलके बहु निद्रा गला से काल गति न जानिला अज्ञाने पत्नी बसे रत न देला ज्ञान मार्गे चित नवीन बयस राजन नासिला ए नारी भोगेण क्षणके प्रायता जानिला ए जुबा काल भी नासिला भोगान्ते पुरंजन ठारे जन्मिला कन्या से कुमरे 11 शत जे कुमर जन्म लभिले आद्य तार से कन्या पुत्र विवाह देई सतरे गला नृप स्वाई विषय बंधे निमजिला अर्ध आयुष तार गला पुत्र कन्या सुखास ए जंजाल बढ़ाती से राय ए सर्व राजार भंडार लुटिन कले से व्यवहार विषय ममता बढ़ाई बंदी होइला नृप स्वाई तदंते घोर यज्ञ कला अनेक पशुबध कला देवता पितृभूतपति से यज्ञ पूजिला नृपति जे रूपे तुम्भे राजन करिछ घोर यज्ञ मान से रूपे निरंजन राय अनेक पशु कला क्षय विषय जड़रे उन्मत कुटुंबे बध कला चित तदंते उपजिला काल सेहरे प्राणी आयु बड़ ताहार नाम चंड बेगे गंधर्व राज्य करे भोग गंधर्व मानकर पति अति प्रचंड तार गति त्रिशंति सटता प्रमाण गंधर्व अति बलवान मिथुन भावे करी स्तुति एवं गंधर्वे तहि स्थिति गंधर्वी गंधर्वे प्रबल के कृष्ण के अवा सुकल से सर्व चंड बेगंकर अटंती तार अनुचर से चंड बेग आज्ञा पाई बेड़िले राजपुरे जाई से पुरंजन दिव्य पुरी गंधर्वे बेगे लुटी करी से नगरे सेनापति एक क्षण के थिला जे अधिक ताहार नाम प्रजापर से बेगे मिलिला गरम ताहाकु मारी घौड़िला अनेक घोर युद्ध कला से शत संवत्सर नित्य जुझिला गंधर्व संगते गंधर्व अति बलवान ताहाकु मारी कले छिन से पुरवासी जेते थिले से सर्व आकुले सोचिले अने अने जे न पारती जाई दुखे रोदंती सुख पाई से पुरे नृपपुरंजन संगते घेनी परिजन पांचाल देशे नाना सुखे जेणु भुंजिला अविवेके पत्नी बसे ता दिन गला अल्प सुख निमजिला से नकला से भय विचार एणु होइला दुख घोर प्राचीन अग्रते नारद कहिले युद्धर संवाद कालर कन्या एक थिला ताहाकु केही न बरिला एतिनी लोके से भ्रमई ताठारे केही भी भानई से जारे बर इच्छा करे से देखी कंपे थर हरे से सर्व भाग्यर धाम दुर्भागी एणु करी नाम से कन्या पूर्वे एक काले जजाति विवाह होई बळे ताठारे बई भोग सारी पुत्र को बरे इच्छा करी ताहाकु जजाति राजन पुत्र को कले समर्पण ता ज्येष्ठक कुमर केही न कले अंगीकार कनिष्ठ पुत्र पुरु थिला से पिता आज्ञारे बरिला एमते से काल दुहिती सेवर दुहे तुष्टमती काम भोगेण बड़हरी तदंते संसार बिहेरी मुनित्य ब्रह्मलोक ठारू एमयी भ्रमण इच्छारू
ଆସନ୍ତେ କୃଷ୍ଣ ରସ ରସି ସେ ମୋତେ ଭେଟିଲା ଦୁର୍ଦ୍ଦଶୀ ବହିଲା ଶୁଣ ମୁନି ବର ମୋ କାମ ଦୁଃଖ ପରିହର ଯତି ତୋପଣ ମୋର ଜାଣ ତଥାପି କରିଲା ବରିଲା ଭ୍ରମଣ ହେମୁନି ଶ୍ରେଷ୍ଠ ଯୋଗେଶ୍ୱର ମତୁଲେ ଗୃହ ଯୁଦ୍ଧ କର ତୁମେ ମୋହର ନିଜ ପତି ଏଣୁ ଅଇଲି ତୁମ୍ଭ କତି ପୁରୁଷ ସ୍ୱଧର୍ମଟିଏ ହି ପ୍ରାପତ ଧନ ନ ତେଜଇ ଯାଚକ ଧନ ପ୍ରବେଶିଲେ ସେ ସୁଖେ ନ ଲଭନ୍ତି ଭଲେ ଏମନ୍ତ ବାକ୍ୟ ତାର ଶୁଣି ଆମ୍ଭେ ପ୍ରକୋପ ତାକୁ ଭଣି କହିଲୁ ତୁ ନିଶ୍ଚୟ ଯୁବତୀ ପ୍ରମଦା କୂଳେ ନହୁ ସତୀ କୂଳ ଦୂଷଣ କର୍ମେ ତୋର ନ ମରି ଧରିଛୁ ଶରୀର ପାତ୍ର ପାତ୍ୟ ତୁ ନ ଜାଣୁ ଦୂଷଣ କଥା ମନେ ଭଣୁ ଶୁଣ ତୁ ପାମରୀ ଅଜ୍ଞାନୀ ଆମ୍ଭେ ଯେ ତୁମ୍ଭେ ମହାମୁନି ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ ଆମ୍ଭ ନାହିଁ ତୋର ଚରଣେ ଇଚ୍ଛା କାହିଁ ତୋର ବରେ ଯେତେ ଇଚ୍ଛା କହିବା ପୁରିବ ତୋ ବାଞ୍ଛା ଯବନ ମାନଙ୍କ ଈଶ୍ୱର ତୁ ଯାଇ ବେଗେ ତାଙ୍କୁ ବର ଏ ତୋର ଯେତେ କାମ ଇଚ୍ଛା ସେ ତୋର ପୁରାଇବେ ବାଞ୍ଛା ତା ଶୁଣି ବିମୁଖ ତରୁଣୀ ସେ ମୋତେ କୋପେ ସାପ ଭଣି ବୋଇଲା ଶୁଣ ମୁନି ବର ମୋ ପ୍ରୀତି ଆଶା କଲୁ ଦୂର ତୁ ଏକଠାରେ ନ ରହିବୁ ଜୀବନେ ଯେତେ କାଳେ ଥିବୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟ ସ୍ଥାନ ଯେତେ ଭ୍ରମଣ କରୁଥିବୁ ନିତେ କାହୁଁ ତୁ ନ ଲଭିବୁ ସୁଖ ଇତ୍ୟାଦି ଭୋଗ ତୁ ବିମୁଖ ଏ ଘୋର ସାପ ମତେ ଦେଇ ବରିଲା ଭଏ ପତି ଯାଇ ଭଦେବ ଯବନ ଈଶ୍ୱର ତୁ ବୀର ବଳେ ବଳିଆର ଏଣୁ ବରିଲି ମୁହିଁ ତୋତେ ମୋର ବିନୟ ଘେନ ଚିତେ ତୁମକୁ ଯେବା ମାଗେ ଯାହା ବିନାଶ ନୁହେଁ କାମେ ତାହା ଶୁଣ ଯବନ ଅଧିପତି ଏବେ ଲୋକେ ଶିଶୁମତି ଯେ ଲୋକ ଶାସ୍ତ୍ରରେ ଉଚିତ ଦ୍ରବ୍ୟ ହୋଇଛି ଉପଗତ ଯାଚକ ଜନେ ତା ନ ଦେଇ ଅଥବା ଦେଲେ ନ ଘେନଇ ଏବେ ନେଇ ଶିଶୁ ସଙ୍ଗେ ସରି ଏଣୁ ତାହାକୁ ମୁଁ ନ ବରି ତୁମ୍ଭ ଦୟାଳୁ ସୁରବନ୍ତ ଯବନ ମାନଙ୍କ ସାମନ୍ତ ମୁଁ କାମେ ତୁମ୍ଭକୁ ଲଭିଲି ଲଜ୍ଜା ସଙ୍କୋଚ ଉପେକ୍ଷିଲି ମୋ ସଙ୍ଗେ କର ବହି ଭୋଗ ହର ଦୁର୍ଜୟ କାମ ରୋଗ ପୁରୁଷ ସ୍ୱଧର୍ମଟିଏ ହି ଦିନ ଜନଙ୍କୁ ଉଦ୍ଧାରଇ ମୁଁ ଜନ୍ମ କାଳୁ କାମ ଦୁଃଖେ ତୁ ମତେ ନତେ ଜ ବିମୁଖେ ତାର କାର୍ପଣ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଯବନେ ସ୍ୱର ମନେ ଗୁଣି ଦେବଙ୍କ ଗୁପ୍ତ ଯେ ମରଣ ଏହା ସାଧିବି ନିଶ୍ଚୟ ଜାଣ ଏମନ୍ତ ମନେ ବିଚାରିଲା ତ ମନେ ବିଚାରିଲା କନ୍ୟାକୁ ପ୍ରତି ବାକ୍ୟ ଦେଲା ଶୁଣ ହେ କାଳର ଦୁଇଟି ତ ମନେ ବିରିଅଛୁ ପତି ଏକାକୀ ବୋଲି ଭୟ ଯେବେ ମୋ ସେନା ସଙ୍ଗେ ନିଅ ତେବେ ଏମନ୍ତ ପ୍ରଜାକୁ ବିନାଶ ଏମାନେ ହୁଅନ୍ତୁ ତୋର ଦାସ ମୋହର ଭାଇ ଯେ ପ୍ରଜର ତୁ ଭଗ୍ନୀ ହେବୁ ଯେ ମୋର ଏକତେ ଭାଇ ଭଗ୍ନୀ ଥିବେ ମୋ ସୈନ୍ୟ ଗଣେ ସଙ୍ଗେ ନେବ ଲୋକେ ତ ଗତି ନ ଜାଣିବେ ଚାରି ଦିଗରେ ଭ୍ରମୁଥିବେ ଯୌବନ ଭୋଗ ଅନୁସାରେ ପଡ଼ିବେ ଲୋଭାଦି ବ୍ୟାଧିରେ ଏମନ୍ତ ଶିକ୍ଷା ତାକୁ ଦେଇ ଅଗ୍ରେ ପେଶିଲା ଭଗ୍ନୀ ଭାଇ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ନାରଦ ପ୍ରାଚୀନ ଉକତ ସେ ଏ ପୁରଞ୍ଜନର ଆଖ୍ୟାନ ଭଣଇ ଜଗନ୍ନାଥହୀନ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାଏ ବୟାସିକା ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ପୁରଞ୍ଜନ ଉପାଖ୍ୟାନେ ନାମ ସପ୍ତବିଂଶୋଧ୍ୟାୟ।